وہ शुरुआत ही क्या, वो शुरुआत ही क्या जिसको सपोर्ट मिल जाए, वो शुरुआत ही क्या जिसे दोस्त मिल जाए, वो शुरुआत ही क्या जिसे बाजू मिल जाए। हमें तो कोई कहता है ना जी हमारी टीम खड़ी है, तो हम पहली चीज ये पूछते हैं भैया 13 साल की स्ट्रगल में उन्हें 300 नहीं मिले, बड़ी बात है तुझे 50 भी मिल गए यहाँ पर, तो बड़ी काट है ये, बड़ी पेचीदगी है इसके अंदर। आएंगे मफाद लेने के लिए लोग, बड़ा कुछ लोग होंगे चिट्टे मुनकर और ये तीर चलते लेंगे। तो पहला सबक इस सफर का ये है मेरे भाई मेरी बहनों, मेरा खानदान मेरी कौम बैठी है सामने, इनको कान नहीं देते कभी। अगर सुनेगा ना मेरे भाई तो ये तुझसे तो तेरा वजूद अदम में ले जाएंगे। इस पर एक लतीफा सुनाते हैं हम आपको। कान नहीं देते इन चीजों को, शुरुआत में कान नहीं देते, बल्कि जवाब कभी नहीं देते। शायद कल से यही समझाता है मैं सबको कि जवाब नहीं देते, काम खुद जवाब देता है अपनी जगह के ऊपर, तरक्की खुद बोलती है। वो अदावत ही क्या जिसे जुमले देने पड़ जाए, वो दुश्मनी क्या जिसे जुमले देने पड़ जाए। इंसान का काम बोलना चाहिए। हमसे पूरा पाकिस्तान सवाल करता है और अब तो बैनुल अक़वामी दुनिया से पूछते जी माँ बाप को कैसे कायल करें, मैं ये करना चाहती हूँ, मैं ये करना चाहती हूँ, हाउ शुड आई कन्विंस माई पेरेंट्स। माँ बाप को कैसे कायल करें, ऐसी उन्होंने वही गल सुनाने हैं। और भाई माँ बाप को बुजुर्गों को कायल नहीं किया जाता, सिर्फ दिखाया जाता है, कायल वो खुद हो जाएंगे। मुंह के फायर चलाता रहेगा, तेरा अपना साया नहीं मानेगा, तू कौम के दिल के अंदर अल्फाजों के साथ वो विजन उतारेगा, ये होता ही नहीं है। तो शुरुआत बड़ी खामोशियों की होती है उन लोगों की जो बने थे आसमानों पे राज करने के लिए। खामोशियां नहीं देखी हमने जिंदगियों में, सकूत, एक शेर की खामोशी, उसके बालों के अंदर वो हैबत तो सबको दिखती है, लेकिन सदियों की काट जो वो काटता है कि शेर को आप जाके यूट्यूब पे लिखिएगा इन्फेंटिसाइड ऑफ लायंस, तो एक वर्कशॉप सिर्फ शेर पे होनी चाहिए कि शेर को उस मकाम तक पहुंचने के लिए कि उसे बगैर कहे पूरे जंगल के अंदर लोग मानते हैं, काट काटी होती है उसमें खामोशियों की। कुत्ता रोज भौंकता है मगर वो इंपैक्ट क्रिएट नहीं कर सकता। शेर सिर्फ सुबह दौड़ता है, बाकी काम उसकी शेरनियां ही कर जाती हैं और उसका इमेज और उसका ब्रांड करता है। वो काट, क्योंकि शेर को दुनिया के अंदर सिर्फ शेर मार सकता है और कोई मखलूक नहीं मारती। ये है उसकी काट के वो जो उससे वक्त काटना होता है तन्हाइयों में, उन तनकीदों में, उन नेगेटिविटीज में कोई सपोर्ट नहीं होगी उसकी, क्योंकि ऑलरेडी वो ऑलरेडी आग के अंगारों पे होता है एक कायद, क्योंकि कौम उसे समझ नहीं सकती। इसलिए कहते हैं ना लीडर के आंसू कभी नहीं निकलने चाहिए कौम के आगे, क्योंकि उस वक्त भी उसे कोई नहीं समझ सकता जब वो तन्हा था, और जब वो कुछ बन जाएगा तब रो गया तो लोग उसकी कमजोरियों को और वल्नरेबिलिटीज को देख लेंगे। ये सफर आग के अंगारों का, इसमें आप अपना आप दिखा ही नहीं सकते। तो जो लोग जहां बैठे हुए हैं और मनोसलवा आसमानों से उनकी जिंदगियों में नहीं उतर रहा, मेरे भाई पहला उसूल ये है, नथिंग विल चेंज इफ यू वोंट चेंज एंड नथिंग विल प्रोग्रेस एज लॉन्ग एज यू वोंट प्रोग्रेस। कुछ नहीं बदलेगा। इन आंसुओं को वो रुमाल नसीब नहीं होंगे कभी, इन अश्कों को वो एहसास नसीब नहीं होंगे कभी। तूने करना है अपने लिए मेरे भाई, और हमने करना है अपने लिए, और हमारे मुल्क ने भी यही सोचना, वी हैव टू चेंज। कोई नहीं आएगा आपके लिए, निकल जाए इन अफसानों से, ये रोने धोने, वाइनिंग क्राइंग, ये झगड़े, ये भागना इधर उधर, ये गुलाटियों से कुछ नहीं होना। मैंने करना है जो आज करना है, मैंने बदलना है अपने आप को जो आज बदलना है। मैं बदलूंगा तो इंपैक्ट क्रिएट होगा। दूसरा, इसके अंदर शुरुआत में तनकीद होती है, आखिर में जाके ये मनफियत इस बात में बदल जाएगी। बड़े बड़े कबीले वरैतन्नासयदखुलूना फी दीनिल्लाहि अफ़वाजा, फौजों की फौजी आएंगे आपके साथ, मगर ये शुरू में नहीं होगा। शुरू में तो बैठे हुए इंतजार हो रहा होगा सिर्फ कि तेरी क़यादत का जनाजा निकल जाए वहां पर। एक पिंड के अंदर, ਤੁਹਾਨੂੰ पंजाबी समझ आती है? मसला तो नहीं है अगर थोड़े जे मैं पंजाबी के चुटकुले मारदा पिया विशकार। एक पिंड के अंदर
ایک حضرت نے, ایک اچھے نیک انسان نے, آپ کی طرح کا آدمی تھا, اس نے ایک پازیٹیو آئیڈیا دیا کہ میں مسجد بنانا چاہتا ہوں, I want to do something for the community. لوگوں نے کیا بوتھی ایپک جملہ ہمارے سوسائٹی کا, تو بھائی تینوں آندا کی, تینوں کی پتا آرکیٹیکچر کی ہوندہ ہے, ڈیزائنز کی ہوندے نے, پلاننگ کی ہوندی ہے, تینوں اللہ دا بھی کی پتا ہے, تو بڑا بڑا آیا اپنی طرفوں بوتھی ویک جا کے. اس نے کہا بھائی ہم بدماش تھے تو دوسرے سجدے کرتے تھے, آج شرافت میں آئے, لوگوں نے چھوڑ دیا ہمیں, ادھر گیا ادھر گیا, پورے پنڈ تھا کے اندر خوار ہوا, کسی نے اس کی آئیڈیا کو وہ کان نہیں دیا, ایکسیپٹ کرنا تو دور کی بات ہے. آج آپ بھی اگر وہ تبدیلی کا سفر شروع کرنا چاہیں گے نا اپنے اندر, وہ غلامیاں جس کے اندر سانسوں پر نوئیں قبضہ کر چکی ہیں یا نوؤں پر سانسیں قبضہ کر چکی ہیں, یا بچے کنٹرول میں نہیں ہیں, خامن سمجھ میں نہیں آ رہا, جینڈر ڈسکریمنیشن پہ, قوم کی بیٹیوں پہ ظلموں کے پہاڑ کھڑے کر دیے انہوں نے, یا وہ اپنی نہیں سمجھا پا رہا یا وہ اپنی نہیں سمجھا پا رہا. وہ صفحے جو پھاڑ دیے گئے, وہ خط جو پھاڑ دیے گئے, وہ جس کے جواب نہیں آئے, اور جب آئے تو جواب ہی دے گئے وہ آگے سے, کیا جواب تھا ان کا. تو یہ رستے جو بن نہیں سکے, اگر اس کے اندر اگر آج آپ اس بنیاد کو رکھنا چاہ رہے ہیں, یا معاملہ کہیں اٹکا ہوا ہے, تو اسی طرح کے آئیڈیا لے کے وہ بھی گیا, سب نے, کسی نے نہیں اس کو منہ دیا آگے سے. انہوں نے کہا بھائی کوئی نہیں کرتا پیا, میں ہی شروع کر لیں. اس لیے کہتے ہیں کسی سوچ کی, کسی خواب کی سٹارٹ نہ وہ کوانٹیٹیو سٹرگل ہوتی ہے, کوالٹیٹیو نہیں ہوتی, مزدوری ہوتی ہے. شروع میں HR بھی ہم, مارکیٹنگ بھی ہم, سیلز بھی ہم, برانڈنگ بھی ہم, سرداری بھی ہم, مزدور بھی ہم, سب کچھ ہم. کوئی ساتھ نہیں ہوتا, آپ سمجھا ہی نہیں سکتے اگلے, کیونکہ ہوتا ہی کچھ نہیں ہے ساتھ میں. تو اس نے خود ہی اینٹیں شروع لگا دی وہاں پر. بہرحال ٹوٹی پھوٹی کر کے جب اس نے سیمنٹ نہیں, بجری نہیں, تمیز نہیں, پہلی دیوار کھڑی کرنے کی کوشش کی, بڑا خرچہ ہوا, نقصان بھی بہت ہوا, ایفیکٹونیس بھی ختم, ایفیشنسی بھی ختم, لوگوں کی تنقید ہے, وڈا آیا اپنی طرفوں, دیوار بنانا شروع کر دیتا. پتہ ہے کیا کچھ نہیں, پہلی دیوار مکمل ہوئی تو 25% مخالفت ختم ہو گئی. یہ وہ تھے 2 روپے کے جو 25% پہ اگینسٹ ہوتے ہیں اور 25% پہ ٹھنڈے ہو جاتے ہیں. دشمنی کا بھی ول ان کو نہیں نبھانا آتا. ایک وہ دشمنیاں ہوتی ہیں جو 25% پہ ٹھنڈی ہو جاتی, انہیں 25% مواد چاہیے ہوتا ہے آپ کے مخالف ہونے کے لیے, بکتی بھی وہ 25% کے اوپر. تو پنڈ کے 25% لوگ تو چپ ہو گئے, 75% نے کیا, وڈا آیا ایک دیوار بنا کے, اچار بنانا ہے یہ دیوار کا, تو 3 دیواریں کھڑی ہیں, ہوا چلنی ہے, تیری دیوار نکل جانی ہے. بڑا آیا اپنی طرف پازیٹیو باتیں کرنے والا, انقلاب لاؤں گا میں دنیا کے اندر.